नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। हॅलो, आवाज वाढवा, लाल wire. Hello, hello. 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 Hello, hello, mic check, hello, hello, check, hello. हा, खरोखर छोटे भाईयो, धन्य आज वो याडीर कृपया। हा। हाबा नेमका जात स्टेज मांडरे ते आणि भजन्याहून हाक माररे ते बेरे भाईयो। वा। जना नेमकाच पण मेघराजारी वर्षाव चालू वेगो तो। वा, वा। पण वो याडीर किंमत छ, शक्ती छ। थोडासे को पाणी थांबना की याडी कहा तोर कार्य छ। वा, वा। कोणी का? हा। और कार्य छ करताणीन। वा, वा। चालू पाणीरे बुंदे वो सुद्धा थांबगी रा। वा, वा। तो ओर सारू बेरे भाईयो, हमार हमारो मंगल महाराज। हा। आछे विचार मांडे। वा रे। माता पितार कोणी काही। वा, वा। असोच आपण बी आपणेन भगवंत जसो बुद्धी दिये वो प्रमाण। हा, हा। आपण सुद्धा कार्यक्रम सुरुवात करा। वा, वा। करताणी संत के। काई? फुलामध्ये फुल जाई जा। वा। जगामध्ये प्रेम आई जा। शाबास। संतोष? हा। फुलामध्ये फुल जाईछा। वा, वा। आणि जगामध्ये प्रेम आईछा, प्रेम। आईछा। करण सुरुवात करा, सुरुवात। हे आज मारे याडीना वेगे तेरा दना रे, स्वर्गी बेटा बोडीना रे। हे आज मारे याडीना वेगे तेरा दना रे, स्वर्गी बेटा बोडीना रे। आज मारे याडीना वेगे तेरा दना रे, स्वर्गी बेटा बोडीना रे। आज मारे याडीना वेगे तेरा दना रे, स्वर्गी बेटा बोडीना रे। खरोखरच आज याडी 13 दन वेगे, 12 दन वेगे। हा। सवार 13वो दन छ। वा। संतोष। हा, हा। आज चलेगी याडी। चलेगी रा। बेटा बोडीना नात्या पोत्याना। से छोडता गण गोत्रेन सेन छोडन चलेगी, छोडन जाऊ। चले। ए आज मारे याडीना वेगे तेरा दना रे, छोडन बेटा बोडीना रे। वेगे तेरा दना रे, छोडन बेटा बोडीना रे। वेगे रे याडीना। चल मेरी वो कुटिया बांधना। ए आज मारे माता ना वेगे तेरा दना रे, छोडा दिनी बेटा बोडीना रे। आज मारे याडीना वेगे तेरा दना रे, छोडा दिनी बेटा बोडीना रे। ए कुण सेवाने मा बेटी जीजोना। आ भाई। अन पाणी दोना। हा, हा, हा। ए आज मारो याडीना। ए दना रे, छोडा दिनी बेटा बोडीना रे। ए आज मारे माताना। ए तेरा दना रे, छोडा दिनी बेटा बोडीना रे। आज 13 दन वेगे। दन रोज प्रभाती आता। हा। आंघोळी वेगी की बोडी चहा कर द। शाबास। जेवण करा द। हाव। पण आज मारी याडीना। हा। 13 दनेर। वेग। भूक लागी कोनी बी काही? हावनी। प्रेम। हाव। चहा पाणी कोण देरो वियरा? कोण देरो ये भगवान? कोणी काही? हाव। करताणी संत महात्मा के। काई के? याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. कोणी काही? हाव। आज याडीरो कार्य मिठो दाग वेरो छ। हा। सवार अन्नदान छ, आज रात्रभर नामदान छ। शाबास। कोणी काही? हाव। ए आज मारे याडीना। ए आज मारे याडीना। गणेश राठोड, जमदार साहेब। गणेश उत्तमराव राठोड। हा, गणेश केवाळोच प्रेमी जरा। उत्तमराव राठोड। कोनी काई? गणेश उत्तम। हा, गणेश उत्तमराव राठोड। राहणार तिकाडी। अरे, रेवाळ तिकाडी तांडा। हाव। जमदार साहेब। हा। ओ भाऊ स्वामी 101 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू विषय सुरुवात। केसर जाधव, रेवाळ? केझड। केझड, हा। केझड जाधव, रेवाळ परभणी, जिल्हा परभणी। ओ, कोनी काई? हा, ओ अधिकारी सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। एक एक के दिले भाऊ? हो, स्वप्नील रोहिदास राठोड, ये हमारे जमदार साहेबेरो सपुत्र। हा। ओर सामती 101। हा, निकिता रोहिदास राठोड, ये हमार साहेबेर, हमारू लड़की, ओरे सामती 101। मयूर रोहिदास राठोड, ओ भाऊ सामती 101। हो, असे एकूण ओ परिवार सामती मेरे भाइयो, 301 रुपया आवगे। धन्यवाद, धन्यवाद। रामराव बापूजीरे आशीर्वाद। ए या, तोन भूक तरस लागरी कोनी काई? करतानी आज हमारे आवडा राठोड घराणे माईती, ये हमारी वस्ती माईती या, तू स्वर्गवास वेगी, स्वर्गवास वेगी। कोनी काई? पुन्हा पुन्हा याडी मळेवाळ छे, मळेवाळ जो। करण केर छ, हा। राम रायारो भिडेनी उपकार। सेवा भायारो वेगो रे अवतार राम रायारो। राम रायारो भिडेनी उपकार। सेवा भायारो वेगो रे अवतार। हे राम रायारो भिडेनी उपकार। सेवा भायारो अवतार राम रायारो। वा रे प्रेमा। रायारो भिडेनी उपकार। वा रे गोरी वा। राम रायारो अवतार। खरोखरच आपणे बंजारा समाजेरे माई महान संत वेणगे पेरे गयो। हा। सेवादास महाराज संत हुयो। वा वा। कोनी काई? मुये मर्दान जीवतो किदो। शाबास रा। कोनी काई? हा। हो, असे कार्य किदो सेवादास महाराज। हा, हा, हा। अन वो जे कार्य शिल्लक रह ते। हा। वो कार्य जना सेवादास महाराज कोतो। काई? चौथो अवतार लियू के लागो मा। अरे। पौरागडेन चौथो मारे अवतार। हातेती मज खोटा रोपेवाळो छू के लागो। शाबास रा। कोनी काई? हा। पेलो अवतार धानू सात। वा वा। कोनी काई? दुसरो सुरा सात। शाबास। आणि तीसरो सेवादास। वा रे वा। आणि चौथो अवतार जे शिल्लक रेगो तो मेरे भाइयो। ऊ रामराया। रामराव बापू जन्मेन आयो। हा, हा। पण जते ताणू रामराव बापू संत वेगो। वा, वा। काई काई दन आपणे सारी तांडो तांड फरगो महाराज। हाय। जना आपण रामराव बापून कोई वळखे कोनी। हा, हा। जाय दिनी पर के दिनी। कोनी का? हा। हो, पण जना जना वय वर्ध वेय लाग बापू। वा, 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 वा। जना जना खुने पटे लागी रा। शाबास। प्रत्येक तांडेर माई बाहेर मंदिर बंधाय लागो। हा, हा, हा। जना के लागो, वा। ई के लागो काईतरी चमत्कारी अवतारी मनक्या केला। अवतारी पुरुष। वा, वा। अनु बाल ब्रह्मचारी रे प्यारे भाइयो। हा, हा। कोनी का? हा। करतानी आयु देणगी स्वीकारला संतोष। हा। बारकी दुकान सर। आज हिसाबेत चलालेस। कोनी काई? वा। हवारी। और सारू मेरे भाइयो। हा। श्री सुप्रसिद्ध माननीय प्रकाश चव्हाण। वा। राहणार अंबाळा तांडा। वा, हमार मार फुफी सो तांडेरे भाई, प्यारे भाइयो। वसो यांच्याकडून, हा? यांच्याकडून सप्रेम भेट 101, हा, 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। राम रायारो भिडेनी उपकार। सेवा भायारो अवतार राम रायारो। वा रे वा। राम रायारो भिडेनी उपकार। सेवा भायारो अवतार। ए याडी बापेरी वेती रे पुण्याई। ए पुतळा याडी ओना जन्मेन लाई। जागो जाग किदो चमत्कार। सेवा भायारो अवतार राम रायारो। राम रायारो भिडेनी उपकार। अरे बाबीला। सेवा भायारो अवतार। परशुराम बाप याडी पुतळा। हा। कोनी का? हा। आसो बेटा घडी, आसो बेटा घडी पेरे भाईयो। शाबास। कोनी का? हाव। 7 वर्षेर उमरेर माई प्रेम। हाव। शाळेर माई जाता जाता बंद वेगो। बंद वेगो। जंगलेर माई जाव। हाव। भाटारी धुडी, धुडेर धुडी लगाव। सारी श्रीकृष्ण भगवानेन लीला कीदो भगवान। कोनी काई? हाव। हो, आणि जातानी जंगलेर माई धुडी लगातानी याडी जगदंबारो वर्णन कर, वर्णन जब कर। हमी वर्णन करता करता 7 वर्षेर उमरेर माई बरे भाईयो। हाव। बाल ब्रह्मचारी जंगलेर माई बेसगो, जंगलेर माई जब। बेसगो। जना याडी पुतळा मनायेन गी, मनायेन जब। पण रामराव बापू आये, नकामो छेनी, नकामो। आणि परशुराम महाराजेन चाडी लगाई, चाडी जब। लगाई। अच्छा? हा। परशुराम बापू गो। हा। ए रामराव। हा। चाल कलाव घरेना। चाल घरेना। हा। हरी केता केता मानो कोनी जना पेरे भाईयो। हा। परशुराम महाराज रामराव बापून खेचन चापट मार दिनो। वंदाड पण रामराव बापून रीस आई, रीस जब। आई। आणि घर आतानी के लागो या। हा। तू के लागो मार चाडी लगाई। वा। मार बापे हात मार खराई। वा रे वा। म आज के लागो आतेती आंग याडी तार हातेरो म अनाज बाटी खायवाळो छेई, खायवाळो। छेनी। वो दनेती बाल ब्रह्मचारी भूकोज रेगो, भूकोज। रेगो। राम राजारो भीडेर अवतार। राम राजारो भीडेर उपकार। बाप रे बाप। करतानी केरी सन 1900। रामराव बापूरो, हा, जन्म कोनी काई? हा। सन 1935 ना। 35, 35। कोनी का? हा। 35 न बापूरो जन्म हुयो पेरे भाईयो। 7/7/1935। 7/7/1935 ना। शाबास। बापूरो जन्म हुयो। हा। जन्म वेर बादेर माई वती रिसागो माटी। हा। अन वतेती आदिमाया शक्तीर भक्तीन लागो। लागो। अन वतेती आपणे समाजेर कार्य कीदो, कार्य जब। कीदो। ए तांडो तांडेना बापू जातो गो। ए सुके सुकेरी खबर लेतो गो। कोण खबर लिये रे हमा? सेवा भायारो अवतार राम रायारो। राम रायारो भीडेरी उपकार। सेवा भायारो अवतार। करतानी प्रेम, तांडो तांड जावा बापू। हाव। जावा। तांडो तांड जावा। हा। आणि सुके दुकेरी खबरे पूछ। ल्याला। कोनी का? हाव। तांडो सुखी छ। सुखी छ। हरो भरो रिये। हरो भरो रे। आशीर्वाद द। आशीर्वाद द। कोनी का? हाव नी। अब कोतापल्लीन प्रेम सिंग बापू आशीर्वाद देरो छ। प्रेम सिंग बापू आशीर्वाद। आज हमार काठोडा तांडेर माई प्रेम। हाव। जना जना रामराव बापू जीवतो वेतो रा। हाव। जीवतो रा। जना हम गे वोरे कन। एकही वर्ष टोळो कोनी आयो तो नी। हा, हम बापू कन गे, हा, अन बापून के बापू, हा, हमार एक इच्छा छ, हा, एक तार नामेरो हमेन पुतळा बसारेर छ। शाबाश। हा, पेरे भाइयो, विष्णु बलिराम राठोड, ये हमारे भाऊ सामुती, हमारे तबला वादकेन 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। का तो हमारो तबला वादक अपंग छ भिया। हो, कती हाकारू वत हजार वच, कोईतरी एकी टांगेती मदत करच। हा, हम बोला नी आप। कोनी प्रेम? कोनी बा? ऊच करच काय देखाचा? कोनी, कोनी। प्रेम? जना, कोनी का? हाव। जना तांडो तांड मंदिरेर स्थापना कीदो। स्थापना कीदो। हाव। भूमिपूजन कीदो। कीदो। कार्य कीदो। कार्य कीदो रे। कोनी काई? हाव। अन जो सेवादास, सेवा भायार जे सपना अधुरे रेते। ऊ एक सेवा भाया। ऊ सेवादास भाया। कार्य करन चलेगो। कार्य करन चलेगो। दुसरो रामराव बापू। दुसरो रामराव बापू। कार्य करन चलेगो। कार्य करन चलेगो। आप बाबूलाल महाराज। कोनी रे? कार्य कोनी, कोनी हे? आपण साधा महाराज छा बडा। हो, आपण दनेम तीन वेळा झपकावाळा महाराज। शाबास। हा। हाव। कारण संत महात्मा के। काई को? ऐसे कैसे झाले भोंदू, हा, कर्म करोनी म्हणतिया साधू। शाबास। अंगा लावोनिया राख, हा, डोळे झाकुनी करतिया पाप। वा, वा, वा। तुका म्हणे सांगावे किती, हा, जळो तयांची संगती। वा, वा, वा। आपण वो लायकीर महाराज छा रे। शाबास। हा। पण तमेन महाराज कोनी केणो आप? कोनी। तम काही को। गावण्या केवण लागत। काही को। हाव। वसो काही छेनी। शाबास। ओ रामराव बापू आपणे उपकार फिटाळो छे, फिटाळो। कोनी काही? हा। करतानी मेरे भाइयो। हा। एवढी जाव कोनी भिया। आवच, आवच। हो, मेरे भाइयो। हो, सुप्रसिद्ध माननीय शेषराव जाधव, कारण कि हमारे ये मातोश्रीरो जमाई। हाँ। ओर सामुती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अच्छा, अच्छा। हाँ। म्हणजे काय जीवने प्रेम। कधी काही वा। करतानी मेरे भाइयो। हाँ। ठीक छ, धावते वगैरे भाई। कोनी का? हा, प्रेम? आछे विचार मांडू लागत। अच्छे विचार मांडू लागत। हा, मनक्यार जीवने पच मांडा। कोनी काही? हवा। मेरे भाइयो, हमारो सुप्रसिद्ध माननीय हमारो रोहितदास राठोड जमदार साहेब, वो हमारे साहेबे सामुती कतराज भाऊ? हा, सारी, सारी। हा, 201 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आणि वो ना, वो हमारी याडीरो आशीर्वाद, साधु संतेरो आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। बोला, वो बोला, वोई वच, वोई वच। हा, हा। वोई वच, वोई वच। हा, ये बी संतेरीच हईच वाणी चालू छ। आपणो टाइम कटरोच भेना? कोनी का? हा। आपणो कतो आगाईच। हा। कोनी का? हा। किरण भजन को? काय? दयेरी रचना कीदो नारायण। दयेरी रचना कीदो नारायण। दयेरी रचना कीदो नारायण। दयेरी रचना कीदो नारायण। ओ सुख्या सोविये कारागीर। शब्द धातुरो बांधो मंदिर। असो कसो कारागिरी विये? असो कसो विये प्रे? कसो विये ऊ? कोनी काही? वरकन साशास कतराक सको? ये बेटे जको आवडी आपण ये मूर्ती। हाव। हा, मेरे भाइयो, विष्णु बलिराम राठोड, ये हमारे भाऊ सामुती, हमारे तांडेरो कारभारी, वो हमारे दोई जिलकरीन वा, प्रेमदास राठोड, ये हमारे प्रेमीन 101 रुपया। कोनी काही? धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, दोईन 51 51। रचना कीदो नारायण नारायण। रचना कीदो नारायण नारायण। ओ साडेतीन धातु बापेरा। भाई भाई। धातु याडी रचना कीदो नारायण नारायण। रचना कीदो नारायण नारायण। कोनी काही सप्त धातुरो मंदिर। हा। बनायो भगवान। हाव। पण साडेतीन धातु बापेर। हा, साडेतीन याडीर। साडेतीन याडीर। शाबास। कोनी का? ओ माईती मूर्ती घडी। येरे माईती ही। ही मूर्ती ही घडी। आऊठ हातेर मूर्ती। शाबास। कोनी काही? हाव। तीन पाच दशकाचा केला मेळा। हा। अन एक कळा दहावी हरी। शाबास। कोनी काही? हाव। अरे ओ भगवान तेर कळा आपणेन काही यावळ छ। आय नी, आय नी। घडेवाळो वेगळो छ। हाव। हो? हाव। हा, वो घडाई नाकस। हा, अन तोडई नाकस। आवगो मणेम जना तोडई नाकस महाराज। काय साहेब? खुदा की लाठी आवाज नहीं देती। आवगो, हा। हा। कोनी काही? खुदा की लाठी आवाज नहीं देती। हा, वो आवाजच देईनी। हा, हा। कोनी काही? तो आसो आपणेन फुकट दहे मळोच मेरे भाई। तुझ बोल, म बोलू नी। बेटो, बेटो चले जाई। कोनी रे, दोई माईती कोई बोलती जाओ रे, मत रे। हाय मत करो बडा। बेटो, बेटो चले जाई। हा, आगे सारी। हा। एवढी देखो, ये गोळा वेरी खुदी। हा। हा, करतानी ना। हा। असो मंदिर घडो, असो मंदिर घडो। रचना कीदो नारायण नारायण। हरे मारे नारायण। आओ कदे दिलायो विटा। ए वा, वा, वा। दिलायो सिमिटा। रचना कीदो नारायण नारायण। रचना कीदो नारायण नारायण। कते दिलायो वीट? कते हमार कार्यक्रम बंद जा, हम लेलाचा भाऊ, बाकी बेटे जेन दे दो। हा। कोनी का? हा। प्रेम? हाव। कते दिलायो? कते दिलायो? अब ई घर बांधे। हाव। ये टरके दिली आहे। टरके दिली आहे। विटे, सिमेंट, गज, गजाळी। सिमेंट लिया, वाळू लिया। कोनी का? हाव। परंतु ओर भाई संत महात्मा के। काई के? कोनी का? हा। संत महात्मा काई के? हे जावेद काका। हा। संत महात्मा के। भेव हरामी ती पिलो रे। हम आगे जेवढी हमार जिलकरी दसगरेस। हा। हवा, हवा, गर्दो करो मत, हमें फुंदी यारी जेवढी ती। चमकदारोच महाराज तुम्हाती। कोनी का? हा। हवा डर लागत बापू। हा। हा, तो वर सारू हो प्रेम। हा। कोनी का? हाव। ई असो लियाय। हाव लियाय। ई घर तयार वेगो। तयार वेगो। कोनी का? वेगो रा। कारण संत के। काई? जेव्हा झाली गर्भाची रचना। शाबास। तेव्हा माहित नाही दोघे जना। शाबास। प्रेम। हाव। अभी देख भगवानेरो खेळ। भगवानेर खेळ। कोनी का? हा बरं। अब रचना तो वेरी छ। वेरी छ। पण दोई जणान मालम छेनी कच। छे, छे। अरे भैया। हा? खेळ। शाबास। वेरी रचना। वेरी रचना। हवा नंगार्यान कुकाई थाप पडरी कोनी को। हवा तरी 101 आवगेस भिया। हा। कोनी का? अशा प्रकारे ती, अशे दहेर रचना वेरी, रचना जो। वेगी। करण केर छ प्रेम। हा, का? उशन अवतार गर्भारो फुटा जाय रे। फुटा जाय रे घडिया दूरे रे। उशन अवतार गर्भारो फुटा जाय रे। फुटा जाय रे घडिया दूरे रे। अरे भरणी धरई काजेरा। अरे काजेरो बाजेरा। ए वा, वा, वा। उडा जाय रे। उडा जाय रे घडिया दूरे रा। उडा जाय रे। उडा जाय रे घडिया दूरे रा। करण के प्रेम। आव। भरणी छरई काचेर। काचेर, काचेर छ, काचेर। काचेर छ म्हणून पाचेर छ। हाव। कोनी काई? हाव। पाच तत्व मेरे भाइयो। हा। आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी। हाव। ए असे पाच तत्व। हा। कोनी काई? हाव। हाव। तीन गुणेरो। हा, ई शरीर छ रे। कोनी काई? हाव। पाच तीन दशकाचा केला मेळा। मेळा। एक कळा दावी हरी। हा। ई असो। हाव। ई भरणी काचेर छ। काचेर छ, ई काचेर। कना फुट जाय। येर पतो छेनी रे। आज हमार मातो शरीर भरणी फुटगी। फुटगी, फुटगी, आज 12 दन वेगे। कोनी काई? घडीक सेन 13 दन चले जाय रे छ। कोनी काई? हाव। करण केर छ। हा। ए उजनावदर गेरे मारे फुटा जाय रे। फुटा जाय रे घडिया दूरे। घर भारे रो फुटा जाय रे। अरे मेरे भाई। फुटा जाय रे घडिया दूरे। प्रेम। हाव। अरे एक जण असो, असो थोडसे को चमत्कार वेगो। वेगो। कोनी का? हाव। हाव। एक संतोषे सरीको मणक्या। हाव, येर सरीको वेतो सारी। संतोषे सरीको मणक्या। हाव। अचानक आम्ही फरता, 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 फरता। हा। चले गो। चले गो। चले गो, हा। हाव। आणि आपणे असे साहेबेर बंगला पर जको एक मस्त काटेवाळ घोडी। हो, छोड बंदी वेरी। बंदी वेरी, बंदी। बंदी वेरी। हाव। संतोष गो। हा। झोक झाक दिटो। हाव। आणि घोडी छोडलेन। लियायो घर सामू। लियायो। शाबास। अब लाय जको लायो। हा। लायर बाद में। हाव। जवळा बाजार हाटेर बाई। हा। झल्ले गो। झल्ले गो। चलो के लागो। हा, घोडी लेलो घोडी। 1500 के लाव काहीतरी आपण कमाई। आव जावच। कर लेलो। हाव। ले जान हुब कर दिनो। हाव। हाव। पच वो ठिकाणे भामारे, प्रेम संगे सरीको व्यापारी आवगो। शाबास। ये हमारो प्रेम बंजारा जो यूट्यूब छे नी? हा, यूट्यूब वाले सरीको। हा, कोनी का? हाव। वोर सरीको आवगो व्यापारी। शाबास। बाबा रे, हा। ए घोड़ी की कीमत कितनी आहे? कितनी आहे? जना प्रेम। हाव। ऊ के लागो। हा। बाबा के लागो, येर किंमत 5000। 5000 छ, 5000। कोनी का? हाव। 5000। हाव। ठीक छ भा के लागो। हाव। 5000 केतानी आंग चले गो। चले गो रे। दूसरो आयो। हा। बाबा रे। ये घोड़ी की कीमत? ए घोड़ी की कीमत क्या है? क्या है? ए घोड़ी की कीमत बोले 10,000। 10,000। तो मेरे भाइयों, हमारो रोहिदास भावसिंग राठोड़, हमारे याडीरो बेटा, दूसरे नंबर बेटा। दूसरे नंबर बेटा हमारा जमदार साहेब ओर सामू 101 रुपया। कोनी का? हाव। घोडी। हा। कीमत पूछेन ताणी चलेगो। शाबास। अब तीसरो हुशार मनक्या हमार मंगल महाराज सरीको। हा। हुशार मनक्या। हा। आयो, म बाळे, तार घोडीर कीमत काई छ? काई छ जको क। बाबा। हा। 10,000। 10,000। ठीक छ? ठीक छ। तोन 10,000 दूचू। दूचू, पण एक चक्कर फेरन लावूचू कला। पण मन कला घोडी जरासेक चलान देखे दे, चलान देखे। हा। पीए साहेब से काई? अच्छा, अच्छा। हा, हमारे पीए साहेब सामुती। हा, 101 रुपया। हा, हम सॉरी, धन्यवाद, धन्यवाद। तो प्रेम? हाव। पछ चलाताणी दी टोरा। हाव, एक फेरी लावूचू कलागो। दी टोरा। दी टो चला। अभी संतोष सरीको हाटेम बेटो रो। हाव। अब आय घोडी, पछ आय घोडी, अब आय घोडी वाळो, पछ आय घोटो। कसे नाव घोडी वाळो? कसे नाव छ? हा। ई परत झल्ले गोरा। हाव। अभी ऊंचो वेडी कर करन देख। देख कनासी आव। कोनी आयो? है। पछ पेलो व्यापारी प्रेमे सरीको आयो। आयो। बाबा रे। अन पूछो वर। हा। बाबा, वग्गी तार घोडी? अरे तार घोडी का वग्गी काई केलागो? हा, वग्गी केलागो। हा, कतरान वेचो रे? कतरान दिनो? लाय वतरान देनाको। काई ना दिया केलागो। लाय वतरान देनाको केलागो। शाबास। केर तात्पर्य? हाव। ई जो जन्म मळो छ मेरे भाई आपणेन। हाव, हाव, हाव। मनुष्य जन्म। हाव। कोनी काई? हा। हो? ई आयो छ। हाव। अन फुकट जाय वाळो, फुकट जाय वाळो छ। टाइम हेगो भैया। हेगो। हा, ठीक छ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ए बोरारो सेवा भाया, ए बोरारो राम राय, बोरा दिया। हात जोडू तू मनारी राव। बोलो सेवालाल भगवान की, सब संतन की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।